पिछले 11 जुलाई के पश्चिम बंगाल कर चुनावी नतीजा सामने आलक, जेकर में बेसी से बेसी तृणमूल कांग्रेस बाजी मार है और तृणमूल कांग्रेस कर ओर से लगातार विजय जुलूस भी करल जाते। यह क्रम में बीते शनिवार के नागरकाटा चाय बगान कर 4 गो जीतल पंचायत सदस्य, जिला परिषद सदस्य फिरोज नूर पटवारी, पंचायत समिति सदस्य और बगान कर unit secretary Bhagwan Das Topo, Trinamool trade union central committee secretary Baijnath Naik, Sachin Pradhan, Luka, Subesh ताती, इके साथ ब्लॉक प्रेसिडेंट संजय कुजूर, अंचल प्रेसिडेंट रमेश तिर्की, अशोक विश्वकर्मा और भी सदस्य मन उपस्थित रहलें। विकासको लागि चाहिँ काम गरोस् भनेर उसले एउटा समाधान माला दिएर चाहिँ।